तो संगवारी हो, देख सकत हमर डीमन के शूटिंग स्टार्ट होथे पुष्पा वाला। ये देखो, राकेश ब्रो शूटिंग बा, कपड़ा ओढ़ना पहिनत हवे सब कोई। ये लोकेश। मतलब बोला कैसे करना है? संगवारी हो दे, हमरा डी में वीडियो शूट करे आए हैं। ये दे सबके पूरा रेडी हो गए। पुष्पेंद्र भाई वो शूट लेथे। ये लोकेश। केशव, तोर दई ला धरिहा एसो। अरे केशव, ये बनवारी भाई हमर ट्रैक्टर बॉय अनिप चंद्र जी। कुछ दो शब्द, कुछ दो शब्द। त अउ का, ये पुष्पा 2 के वीडियो शूटिंग चलत हे। पुष्पा 1 हे, हाँ। 1 के शूटिंग हे। हाँ, सॉरी, सॉरी, संगवारी हो, गलती हो गई। पुष्पा 1 के शूटिंग चलत हे। पुष्पा 1 के शूटिंग चलत हे। संगवारी हो, सेम पुष्पा। अरे, वाह, वाह। आओ, इधर कितने टाइम तक बैठना पड़ेगा अपने को? अरे, रुक जाओ, ट्रक आने दो। नहीं, चला मत ना भी राकेश, बाद में चला, अच्छा रही। अभी कौन है ये? छुपा, छुपा, माइक की आवाज आती है, मैं चुप। संगवारी हो जगह, रोस्ट वाला भैया के अभी शूटिंग चलत हे, छोटू दो चाय वाला। संगवारी हो, उनके शूट स्टार्ट हो चुके हैं, देख सकत हो। संगवारी हो, शूट चालू हो गया। संगवारी हो, उनके माइंड अभी लेवल हो गए हैं पूरा, मतलब समझ नहीं आते, बहुत सारा मइनसे आ गए। अभी पूरा दुर्गेश यादव, लोकेश वोकेश सब अकबका गए रे। लोकेश भाई लोग एक तो शब्द ही से बोले बर, तो बिबरा अभी शांत हो गए। का पहली बार पब्लिक में यानी कि कहत हे, वीडियो शूट करत हे, तो अब मैं नहीं जानता, अउ कई बार कर दे रहे होही। संगवारी शूट स्टार्ट होथे। संगवारी हो, शूट स्टार्ट। संगवारी हो, इनके डायलॉग है, ननकी छोनू, ननकी छोनू। हाँ, हाँ, पैसा देबे ना, पैसा देबे, पैसा देबे। संगवारी फिर से दे, अगले टेक। दो, तीन, आ जा लोकेश। एक, दो, ये मेरा ना। तीन। चचा, दो चाय ना। अब राकेश भाई के सूट आ गए। अनिल मच्छर काट रहे हैं। स्टार्ट। भाऊ, मैं छल्ला निकाला। वैसे भाऊ, हमन एकर का भावन? एसो समझ जाए, ऊपर जाबे एसो। हाँ। भाई ना, एक जगह नहीं रहा, अलग-अलग शॉट लगे, रोज ले किची किची भर देथस। कर रे, आ तो। साला कतका स्लो। तीन। ऊपर से ढारथे रे। हाँ। हाँ, उसने आबे, चल जा, उसने आबे। पंजाबी कस लागा। चल, एक, दो, तीन। रुक जा। देख सकत संगवारी हो, सब के सब बिचारा पूरा मेहनत करत हे, का देवा। हमन दारू बनाथन। भात साग खवई ला छोड़ के। 1 कुंटल, नहीं रे, 6 किलो, 6 किलो। पूरा जबरदस्त। ए, एमेर का इलीगल काम करत तुमन यार। हमार हाथ गोड़, हमन कछु करी। राकेश मन हर दारू बेचथे। राकेश ही कति देख ना, थंबनेल बनाबो रे। ऐसे धर रहा एक ठा हाथ में ऐसे। अच्छा, देख सकत हा आप मन, पुष्पा, हमन के जो पुष्पा जो हे बनात हन वीडियो, ओकर अभी हमन के शूट होने वाला हे, त ओकर लिए हमन ला दारू के सेलिंग करबो हमन। त ओकर लिए मेर हन पन्नी ऊपर पन्नी, दारू ऊपर दारू बनात हवन। भांचा घलो आए हमर खलटा भांचा, जेला आप मन वीडियो में देखे होइहा। भांचा एक घांव भांचा बस हो, एक घांव भांचा, एकेच घांव। ले भांचा हमर बहुत दिलदार भांचा हे, खलटा भांचा, उड़े केरा के रहने वाला। ना, ठीक तो रे। बसा रे बसा। बसा रे बसा। देखा संगवारी हो ला। एमन ना पहली एमन ना भट्ठा जावे ना, त दारू बेचे, नहीं कुसु। नहीं कुसु। देख सकत हा। मदनपुर में, हन मदनपुर में भट्ठा जान। हाँ। ओए, तुम्हारी स्पीड देखना चाहत है। जरा तो हल्का मित्र। पूरा बकायदा जा रहा है, ट्रैक्टर वाला शूट है। हाँ, ट्रैक्टर लेके जा रहे हैं। पूरा देख सकत हा, पूरा पेटी पेटी महुआ दारू जात हे। बनाए खुद से हमन, देख सकत हे बकायदा। हाँ। जाबे रे। अरे बनवारी ले आबे। देख सकत हो आप मन। वीडियो की तैयारी, वीडियो शूट के लिए निकल गए हमन। ऐसे सब सामान ला लेके जात हन मन। और बाकी के लड़का मन बाइक में अउ सामान लेके आत हे पीछे से। ये तो बादशाह बैठे। पूरा दारू स्मगलिंग। अब हमन जंगल के अंदर घुसत हन संगवारी हो, देख सकत हा मन। ए साइड पूरा जंगल हे, जंगल हे। तो गांव से थोड़ा दूर हे हमर जंगल हा, तो हमन जंगल के रास्ता निकलत हन। अरे छुटका सा इहू आए हे वीडियो देखे, कैसे बनाथे करके। तो अतने मेहनत करे के बाद अगर आप मन वीडियो ला प्यार मोहब्बत नहीं दहा, तो हमन हौसला टूट जही संगवारी हो। जानता ना, आप मन के थोड़ा सा एक लाइक, एक शेयर हमन के लिए बहुत मोटिवेट करथे हमन ला, और ओकर से हमन आगे चल के और अच्छा वीडियो देहे की कोशिश करथन। जब ज़्यादा कोशिश रहे हमन के, तो आप मन से एक ही रिक्वेस्ट हवय कि वीडियो ला एक लाइक कर दे करा, एक कमेंट कर दे करा, प्यारा सा कमेंट करे करा, अच्छा लगिस तब भी करे करा, बुरा लगिस तब भी करे करा, और एक ठो छोटे से शेयर कर दे करा अपन दोस्त मन ला, ताकि ओमन भी देख के हमन के बुराई भी निकाल सके और अच्छाई भी निकाल सके। और बात ला अगर मानत हुई था अति बस करता, बाकी आप मन फिल्म देखा। हमन के वीडियो देखथस? हमन के वीडियो देखथस? हाँ। कौन सा वाला वीडियो देखथस? हबीबी वाला देखथे। ए, हबीबी वाला देखथे। आप मन का वाला देखथे, बिल्कुल बताओ। धूप बढ़िया है आज, मौसम ज़्यादा हाई फाई नहीं है और थोड़ा बारिश हो गए है, तो ट्रैक्टर हा अंदर जंगल में फंस सकत है, तो उसका भी मुकाबला करेंगे हम लोग दोस्तों, क्योंकि मेरे पास कुछ ऐसी टीम है जिसमें चुनिंदा लोग बैठे हुए हैं। पहुंच गए। ई मेला शूट चालू करबो, रोका। कर दे, कर दे। हे। त संगवारी, हमन के लोकेशन में आ चुके हैं, देख सकत है एदे। सामने है जंगल, आप मन देख हाँ, एमोजन, का कहते हैं? अम्माजन। अम्माजोन। उमा शंकर जंगल है। उमा शंकर जंगल है, देख सकत है एदे। आ गए हैं बाकायदा। अभी पुष्पेन मन आत होय, आत हे। पूरा गेटअप सेटअप चेंज करबो, ओकर बाद। अच्छा, का करबे, का करे जाथे यार? और रात के वाला शूट कर। तुमन तो लच्छा कर वक्त देख सकत हा पूरा। हमन बनाए हन 500 पन्नी दारू, देख सकत हा। कम फुल भरे हे, बाकायदा देख सकत हा। एमा अभी दारू बनाबो हमन। हाँ। देख सकत हा हमन के अउ बंदा मन आत हे वही दे, बेचारा न बाल्टी बोहे बोहे आत हे। अभी देख सकत हा। छाप। पत्ती छाप है, पत्ती छाप। पत्ती छाप अगर पुलिस वाले भाऊ। आमा लस्सी और धर दिला। हाँ, पहिरा था रे, पहिरा था। हाँ, तो काला पहिरा, तेला बता ना। अब बता तोला जब मैं 10 में तोला बताया, तो कल नहीं पहने रहते, तो तोला पहने में का कचर कचर करा था, तका के छोड़े तेला बताता। कल मैं इस शर्ट पहने तो अभी तोला पहने में खोज के तय पहने नहीं सकत। कै घंटा लागत तोला मेरे बताते हैं। पहिरा था एक दूसरे। ये होती है एक चीज। पूरा शूट होथे बाकायदा। ए भूखव रेड्डी, चल, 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 ए, चल, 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 ए मंगलू रेड्डी, ए मंकी रेड्डी का। ए मंकी रेड्डी। हाँ, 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 मालिक। गाड़ी घोड़ा चलात रही है, हड़बड़ी। गाना, गाना दिला। ए, चल रे, चल रे, केशव रेड्डी, चल रे, सुनील रेड्डी, ए, ए, गाड़ी चला रे। ए, चल रे, केशव रेड्डी, चल, चल। ले पकड़। अरे, राका खुद बुलडोजर हमारी। संगवारी हो, टुकड़ा ईटा मंगा। बाकायदा। बाकायदा देख सकत हा। देख सकत हा कतका कन बनाए हे महुआ दारू। पूरा हीरा, हीरा, देसी हीरा। पुष्पराज। एक घा कैमरा में नहीं दिखे, कैमरा में ना, कैमरा में नहीं दिखे। सही बात। हाँ। भाई, वो देख सकत हा पूरा। सब बढ़िया पीला। गुरु घासीदास बाबा की जय। यो देख सकत हा पूरा। भाई लोग यहाँ रुक रुक में चघे हैं। फिर पुलिस वाला बे आगे हे शॉट, त देख सकत हा हमन ऊपर में अरझा चुके हन महुआ के पन्नी ला। ए दादा, पुष्पा भाव। मैं दारू का एक तिनका भी नहीं छोड़ेगा रे। पूरा दारू का पन्नी मेरा, उसका धागा मेरा, पास मेरा और मऊहा भी मेरा। अच्छा। ए केशव। केशव। नार चाटे सौ। अरे वो देख सकत हा पूरा पुष्पा वाला शूट होथे एमे। मारत हे। एतरे, एती। देख सकत संगवारी। लाइट में कैमरामैन पुष्पेन मनहर और पुलिस अनिल, लाइटमैन राका और ये देख, लोकेश। लोकेश पाइप में और राकेश पुष्पा बोले तो पुष्पा। तो मोबाइल में दे रे, मोबाइल में बता। बनवारी। अरे, ये वही रे। संगवारी, फिर से हमके शूट स्टार्ट हो गए हवय। अरे राका रेड्डी, क्या कर रहे रे? ए राका रेड्डी। चल धर। हे रे, मैना रेड्डी। मैना रेड्डी कथे। चल। शूट के लिए करबड़ी आए हैं। चल राकेश रेड्डी। 52 किलोमीटर। एक, दो, तीन। चल रे, से पहला साला। ए, भाऊ, कल तो पेशी है। भाऊ, तू चक्कर ये साला। ए, कुकुर गिल्लाएगा। कुकुर गिल्लाएगा। कुकुर गिल्लाएगा। कुकुर बिलाई, कुकुर गिल्ली। काय देख तो? भाऊ कुकुर गिल्ला हे। ये हमर के नकल करथस का रे? हमला नी चिन्हेस रे? ए मोर बड़े भाई गंगा रेड्डी, अउ ए मोर मंझला भाई गंजा रेड्डी, अउ मैं छेवरहा नंगा रेड्डी। हाँ, एक टेक एती ले ले, अउ मैं संगवारी देख सकत हा, हमन आ गए हन। कहाँ में रहन, कुछ बता, कहाँ के शूटिंग करे हन तेला बता। ए, बावड़ा हो गया है के? तन्ने मालूम नहीं, गांव का हमारा झरिया है, नदी तीरे का। संगवारी पुष्पा के रथिया वाला शूटिंग, जैसे आगे वाला वही ला शूटिंग करे आए हन, देख सकत हा। पुष्पा भाऊ, दू शब्द। मैं पुष्पा, आज खुद मोर हाथ से तुम्हारे पैक बनाया है। ये पुष्पा। चल, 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 हिंदी, हिंदी में बहुत खुश है, बहुत ज्यादा। टाइम। आज मैं तुम्हारे लिए पैक बनाया। गिलास दो, साहब, गिलास दो। अरे साहब, मैं बना। चल, एक बार ले ले, ले।